माई मालूम बा माई, कल से हम भूखले बानी। भूख के मारे लागे था ना माई कि हमार प्राण निकल जाए। माई हम तो भूखले बानी, वहाँ के भी अन्न का एक दाना नसीब ना भइला। और तो और चचिया सास ससुर भी एगो निवाला खातिर तरस गइल बालोग। अरे कैसन काट के कलेजा बाजी, तनको मोह माया नहीं खे। अरे 2 बेरा खियाइए देले रहा तू, तो कौन कोठरी के अन्न खत्म हो गइल रहे। आ गइल बाड़ू ना, त तड़पत काहे बाड़ू? खियाव आ चाहे लुटाव। हाँ ठीक बा। बाकी हमके ही चिपरी पे खाना बनावे ना आवेला। अरे यहाँ तो गोबर की रोटी से ही खाना बनेला। हाँ तो ठीक बाटे, आज हम ही चूल्हा पे खाना बना ले। बाकी सांझ होते होते गैस चूल्हा गैस। अरे संजय जी, इके आ गए। प्रणाम प्रणाम। और सब ठीक बानू? देखा झगड़ा नहीं खे करे के। मारब ना। चुप रहा। का बेटा? बबुनी माई बबुनी हम तो अरे हड़बड़ी बबुनी नहीं, का एक हो बोलता गइल रही। रे बबुनी? चुप कर माई। रोजिन जेकरा घर के दया दिन काम चोरी हो जाई और ओकर घर अलग बेलग होखबे नु करी। ए दीदी, राउर जुबान ना कैची की तरह कच्च कच्च चलता। जेठानी के इज्जत का सीखा। नया नया बहुरिया आइल बाड़ू घर में, घर बनावे के जगह घर बिगाड़ के रख देले बाड़ू। ए दीदी, अब हमार मुंह मत खुलाई जननी की ना। अरे इतने नीक संस्कार अगर अपन बेटी के सिखौले रहती ना, तो आज परिवार जोड़ के चली थी जननी की ना। और वैसे भी ये 5 उंगली एक बराबर ना होला। प्रणाम माई। कहल का चाहता रू कि हमर माई बाबू हमरा के संस्कार नहीं सिखौले? हाँ, घर आंगन से लेके बाहर तक के काम सिखौले बिया। ठीक बा? अरे कुल सिखौले बिया, बाकी कैसे परिवार जोड़ के रखल जाला उ नइखे सिखौले। ए बुचिया, रउआ अपन बेटी के चूल्हा चौका सिखौले रहती ना, तो आज ही चूल्हा बाटे की नौबत ना आई। ए मैडम, अब रउआ के है जी? हाँ? हमार माई। तू जे भी हो, तनी जबान संभाल के हमार बेटी के ना कुछ मत बोला। अरे वाह, राउर माई और हमार माई गाय। ए देख छुटकी, हम तोरा से मुंह नहीं लगावल चाहत। जे अपन माई के ससुराल में बोला कि नौकरानी जैसन काम करावे, ओकर मुहे बड़ बात नीमन ना लागेला। ए, जौन बोले के बना तोरा हमसे बोल। हमरा बेटी से ना जनली की ना बहुत प्यार दुलार से पाल के बड़ कइले बानी। आज तक एगो खर में नहीं खे उठौले, और तोहनी सब ओकरा पे रोब झाड़ा तारी सन। रुआव ककरा देखा बता रू? हाँ, अरे इतने बाड़ी तो आज बाड़ू ना, अब आ गेल बाड़ू तो बनावा खियावा ओकरा ससुरारी में। रउआ तो नसीब लिखवा के ले आइल बानी, तो बड़ बात ना ही करी। ये चिपड़ी के रोटी कहतारी, ओकरा के फुटानी ना झाड़े के चाहिए। फुटानी झाड़े तानी। हाँ, तू हेने आओ रे। हमार माई फुटानी झाड़े दिया। अगर हमार माई फुटानी झाड़ते तो केहू के बाप के पैसे पे थोड़ी झाड़ दिया, अपना पति के पैसे पे ऐश कर दिया। तो तोहरा लोग के पेट में दर्द काहे हो रहा? पेट में दर्द नहीं होता। देख अपना माई के बोलवा के खाना बना के खिया दिया। तू तोरा दर्द होता ते थूक में हमरा माथा पे। हाँ, केने दिखा तोर छोटा पकड़ के ना चले मारी फेंक दे। अच्छा तो माई बाप इतना खिया देले बाटे कि तू हमार छोटा नचबे। माई बाप पे मत जो, बुझ गईली ना तो तोहर मुंह तोड़ दे। तोहर मुंह फोड़ दे। अरे भाग्यवान, बस करो। घर के आंगन है, अखाड़ा ना। अरे छोड़े ना। अरे ऐसे कैसे छोड़ दी? अरे चुप। घर में अलग अलग चूल्हा हो गइल बा, ई महाभारत कैसे रे? चुप। ये सब तोरा वजह से हो रहा बा। ते अपन मेहरारू के गुलाम बन गइल बारे, गुलाम। ए भैया बस करी हैं, ज्यादा मत बोली। अगर रउआ दोनों अपना मेहरारू के समझौले रहती ना, तो हई दिन देखे के ना पड़ी था। हमनी के समझावल जा, हमनी के तो मेहरारू हमनी के मेहरारू से बाद में आइल बिया ही जा, लेकिन आज तक कोनो झगड़ा भइल। देखा तानी जी, अब जेठ जी सारा झगड़ा के जड़ हमरा के मानतानी। ए भैया बस करी। जब चूल्हा के आपस में बंटवारा हो गई, कौन बात है? देखो अपन मेहरारू तो तोरा से समरात नहीं थे। अब पूछा तारे किस के कर। अरे हम तो कहता नहीं कि तोरा मेहरारू में कोनो दोष नहीं है।
दोष तोरा में बा, तोरा नहीं में। महाराज हट। अरे सुनबू पूछ, घर में जनाना सब कुछ करी, मर्दाना लोग चूड़ी पहनी का। हाँ तो रउआ चूड़िए पहिनी। चल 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 ए भीतर चलो आओ। चल। ई परिवार के भलाई चाहिए तो अपन अपन परिवार लेके जाई। ई घर में कलह कम रहला का, ये अपन अपन परिवार लेके आ गई नहीं है आग में घी डाले खातिर। चाचा जी, हमने के साथ अपना बिटिया के हाल समाचार लेवे खातिर आई रहनी सन। तो समाचार जान के ली ना, अब जाई। हमनी के अपना हाल पे छोड़ दी, अब जाई। छुप गई बालू लोग का आवाज आ। अरे रहे का भइल? तो अपन बुढ़िया जवाब थक दी। गइल। बुढ़िया थक गई। ए तारा में कोनो दम नहीं खे। ज्यादा बड़बड़ बात मत करी रउआ। तू लोगन के मुंह न लगे के। माफ कर दिया माफ कर दे। माफ कर दिया अम्मा जी। हाँ? ई का दवाची? अरे ना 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 ना, अरे ना, अरे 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 ई का, अरे बाप रे। ए भैया भाग भाग भाग। अरे माई, अरे वाह, अरे ए रितुआ के माई, ए जे रहबू, चलबो करबू, हो दिन मेल मिला, जरा जमीबू का, हां? सुना तारू, तोहरा से अलगे से कहल जाओ। चलो। तानी जी, काहे भूपू बजावत तानी? कहाँ भोपू बजाओ तानी? चलो यहाँ से जल्दी, चलो बैठो। इस सीरियल के का नाम हो? बड़ा कंफ्यूजन बा। सास बहू के झगड़ा में दामाद बेटी के एंट्री। यानी आग में घी। ओइस नहीं होला जैसने माचिस के तिलिया, एगो दिया जलावेला एगो हमार बेटी आ गई। हमार बेटी आ गई। हमार बेटी। माई लुक, हमार खाना बनावे खातिर त हमार माई आइल बिया। ए अम्मा जी, राउर खाना के बनाई? अरे नसीब वाला के घर में बेटी पैदा होली सन। अरे बेटा तो एक बार विपत्ति में खड़ा ना भी होकेला, लेकिन बेटी तो जरूर खड़ा होकेली सन। खैर बिचारी के नसीब में तक काई लागल बा। तबे ना अपन बेटी के घर में आके अपन बेटी दामाद खातिर रोटी बना के अपन हाथ जरावत दिया। अरे अब तो हम खटिया पे बैठ के लात पे लात चढ़ा के खाना बनाते संदन के सामने ठूसब। लेकिन ए समझिन, खनवा बनाई के। अरे लौकत नहीं खे, चश्मा लगा के देखो। अरे हमार बेटी सब आ गइल बाड़ी। ए माई, ई का कहताड़ी ते? फिर से कहू त? ए माई, हमने के एजा खाना बनावे खातिर आइल बानी का? ते पगला गइल बाड़ीस? जे अपना ससुरा में खाना न बनाइलस, उ माई का खाना बनाई? ए माई, ते त जानते बाड़े हम अपना ससुरा में कबो कामे ना करेनी। कितना दिन हो गइल काम कइले? अरे कर का होई? ए समझिन, हाय जो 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 टांग चढ़ा के खाना खाए वाले सपना के गुब्बारा खुश हो गइल। देखो, हमके तो 5 गो बनाई के खाना बनावे के बा, बाकी तो के 12 गो बनाई के। ओही से कहत रानी नु, खटिया तोड़े के सपना छोड़ दा, आज जाके खाना बनावा।